विद्या, जोबन, जाति, धन, प्रभुता, सुंदर रूप, कुल मदिरा अष्ट तजे, तेरी महिमा बड़े अनूप। कुल मदिरा अष्ट तजे, तेरी महिमा बड़े अनूप। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री बात है इण मनुष्य जीवन रे मो, मिनख रे मो आठ प्रकार रो घमंड होया करे। वो आठ प्रकार रो घमंड की होवे, आप इण दोहे रे मो सुणियो भी है और आपने विस्तार पूर्वक बताने री कोशिश भी करोला और एक बहुत ही सुंदर मारवाड़ी बात सुणावला। और वा बात है एक राजकुमार री पत्नी जिने आपरे इण सुंदर रूप रो इत्तो घमंड वेग्यो और एक दिन वो घमंड पासो उणी राजकुमार रो एक मंत्री हो, उण मंत्री सूर सूर कर दियो और एक जिंदगी जीने रो सही रस्तो बता दियो। और आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो, वीडियो ने लाइक कर दीजो और चैनल माते आप मेहमान पहली बार पधारिया हो तो इण चैनल ने जरूर सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो आपने ठा ईज है, हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आठ प्रकार रो घमंड की होवे पन्नालाल? अरे। एक तो है विद्या। हाँ। आदमी विद्या रो भी घमंड करे नी, हाँ, हाँ। जणो बा विद्या उण कनूं थोड़ा दिनों बाद में नष्ट हो जावे। अरे। तो विद्या रो घमंड नी करणो चाहिए। मारे ज्यों कोई दो बात हीख ले पसे मन में जाणे कि भाई मारे जैड़ो कोई है ही नी, तो उणने घमंड कया करे। विद्या रो कदी घमंड नी करणो चाहिए। अरे। जोबन। हाँ। जोबन कयो है इण जवानी ने। अरे। मिनख ने आपरे जवानी रो घमंड भी नी करणो चाहिए। हाँ भाई। आ तो चार दिनों री चांदणी फेर अंधारी रात। रात। और एक वे जाति। हाँ। जाति रो भी घमंड नी करणो चाहिए। अरे। विद्या, जोबन, जाति, धन और एक वे धन रो घमंड। हाँ। धन रो घमंड भी नी करणो चाहिए। लक्ष्मी जिण मार्ग आवे, उण मार्ग जावतो जेज नी लागे। अरे। और एक है प्रभुता। हाँ। प्रभुता के है मोटापणे ने, नी मूं नी जाऊं जड़ तक मारे उण जगह तो खोसो खाली रही और मैं जाऊं जणो बा पंचायती होई। आ नी होसनी चाहिए, क्योंकि आपणो पहला तो ये अठे पंचायती कोई न कोई करता हा। ना भाई। आपणो पहला तो अठे कोई काम करता हा। हाँ, हाँ। और प्रभुता एक वे सुंदर रूप। अरे। आदमी ने उणियारे रो मिनख ने घमंड वे कि भाई मारे जैड़ो फूटरो इण दुनिया में कोई नी। रूप रो घमंड तो चंद्रदेव ने भी हुयो। ना भाई। लेकिन राजा दक्ष प्रजापति श्राप दियो और एकदम ऐसी स्थिति में आ गया, इण संसार रे में जीणे रो भी मोरो मन नी हुयो। ओहो। कुल, एक वे कुल रो घमंड। ना भाई। मदिरा, एक वे नशे रो घमंड। हाँ भाई। कि भाई मैं नशो कियो पसे तो मारा पांव जमी हूँ 5-5 फुट अधर रेवे। ओहो। और ए आठ प्रकार रो घमंड है, विद्या, जोबन, जाति, धन, प्रभुता, सुंदर रूप, कुल, मदिरा। हाँ भाई। आठ तजो तो महिमा बड़े अनूप। अनूप। हाँ भाई। आठ प्रकार रो घमंड जिण मिनख रे मो नी वे, उण मिनख री महिमा अत्यंत हो जावे। हाँ भाई। हर कोई कदर करण ढूक जावे और हर कोई उणने सम्मान देवण ढूक जावे। ओहो। राजा आपरे राजकुमार रो अरे। एक अच्छो घर देख एन ब्याव करवा दियो। ओहो। राजकुमार रो ब्याव करवा दियो, राजकुमार री पत्नी ही नी। हाँ भाई। वा बहुत ही खूबसूरत थी। अरे। संदर रे उणियारे ही। हाँ। हिरणी जैड़ी साल ही। अरे। मृग जैड़ा नैण हा। ओहो। पतली कमर ही। हाँ भाई। कड़ियों केस रलकता हा। ओहो। और उणने एक दिन आपरे इण खूबसूरती रे माथे बहुत ही ज्यादा घमंड वे गयो। अरे। यानी म्हारे जैड़ो इण संसार रे मों कोई फूटरो नी है। ओ। मैं हूं सो मैं हूं, बाकी सब बेकार है। ओ। तो बहुत खूबसूरत बा राजकुमार री पत्नी, कई दास दासियों लागोड़ा उठे सेवा रे मों। हवे। और एक दिन इण खूबसूरती री व्याख्या, उपमा, एक मंत्री, युवा मंत्री हा, और वां आ सुण ली। हवे। मन रे मों विचार कियो। अरे। मन रे मों विचार कियो, भाई मैं भी एक दिन जाऊं और राजकुमारी रा पत्नी रा दर्शन कर लूं। हवे। भाई राजकुमार री पत्नी के इतनी सुंदर है तो मैं देखूं तो खरी। ओहो। वा कितनी सुंदर है। हवे। लेकिन मैं उठे जाऊं कीकर? हवे। बिना आज्ञा प्रवेश निषेध है। ओहो। और बिना आज्ञा मैं उठे जाऊं तो अपनो अपमान होई, राजा मृत्यु दंड भी दे सके, सजा भी दे सके, जेल भी दे सके। अरे। अब दिन और रात इण सपने रे मांय वो मंत्री, एक दिन मंत्री कांई कीनो, बाग रे मों गयो। हाँ। बाग रे मों जा और एक फूलों रो जूड़ो बणायो। हाँ। इयो गुच्छो बणायो फूलों रो। हाँ। वो ले और जिण महल रे मों अरे। राजकुमारी पत्नी बैठी ही, हाँ। उणीज गेट रे माथे जान मंत्री खड़ो वे गयो। ओहो। उण टाइम रे मों कांई है, एक बार राजकुमारी पत्नी नी, हवे। आप बैठी बैठी बाल संवारती आपरा। ओहो। होमे बड़ो आईनो लागोड़ो, कांस लागोड़ो। ओहो। कांस रे मों देखन आपरा बाल बा हुळ जावती। ओहो। और लारली साइड ही बैक साइड रे मों दरवाजो हो। हवे। बा कांस रे मों देखते देखते दरवाजे रे माथे नजर पड़ी जड़े आडो एक पर्दो लागोड़ो, वो पर्दो हिलक्यो। ओहो। वो पर्दो हलक्यो, राजकुमारी देख्यो कोई न कोई मिनख अठे है। ओहो। राजकुमारी आ बैठी बैठी ताली बजाई। ओहो। ताली बजाई, एक री जगह हात दासी आन उठे हाजिर होगी। ओहो। दासी ने कह्यो, पर्दे लारे कोण है, देखो तो। हाँ। एक दासी गई, वो आवरण हटायो, पर्दो हटायो, उण समय रे मों लारे मंत्री आप खड़ो। ओहो। 30 एक साल री अवस्था और राजा रो मुख्य सहायतो मंत्री और राजकुमारी पत्नी रे महल रे मों। ओहो। राजकुमारी पत्नी उणने अठे बुलायो। अरे। वो मोय आयो। और उण कह्यो, भाई, अण महल रे मों आणे रो कांई कारण? किणी अनुमति लीनी और कांई कारण आयो? उण टाइम रे मों वो फूलों रो जको गुच्छो हो, वो लारली साइड यूं पकड़ोड़ो। कह्यो, महारानी, मैं हर मिनख रे मुंडे हूँ जबान हूँ आ ई बात सुणी कि राजकुमारी पत्नी बहुत ही खूबसूरत है। आप नाराज मत होजो, मैं जो बात हुणी है, वा बात ही मैं आपने करूं। आपरे अण खूबसूरती री बहुत ही व्याख्या हुणी और मन रे मों उत्सुकता ही एक बार मैं दर्शन कर लूं। दर्शन करने री मन रे मों अभिलाषा हुई और मैं दर्शन अभिलाषी हूँ और आपरा दर्शन करण सारू अठे आई गयो। लारे हाथों में कांई है, बे हाथ आगे लिया, एक फूलों रो गुच्छो हो। वो हाथ रे में दे दियो। ओहो, वाह साहब। अब वो फूलों रो गुच्छो हाथ में दियो और राजकुमारी पत्नी बहुत खुश हुई। इतो बड़ो मंत्री। अरे। और म्हारा दर्शन करण सारू अठे आई गयो। ओहो। वा राजकुमारी पत्नी कुछ समझ नी पाई उण व्यक्ति ने। वो फूलों रो गुच्छो देन रवाने होण ढूको, उण समय में उण राजकुमारी पत्नी कह्यो, म्हारे लिए हर रोज फूलों री माला, फूलों री आइटम बणा लावणी। और उण मंत्री मन रे मों विचार कियो, आपणे तो बहुत ही अच्छो मान सम्मान दियो। यानी रवाने होया जद मन रे मों विचार हो, सजा हो सके। और राजा कनूं दंडित करवा सके। लेकिन अपणा आज भाग्य अच्छा हा, और राजकुमार री पत्नी तो और भी आणे रो कयो, एनी भळे फूलां री माळा या कुछ लेन आजो। कोई बात नहीं। अब राजकुमार री पत्नी ने इण बात रो ठा नहीं हो कि भाई उणे मन रे मों कोई गलत भाव है। उणे मन रे मों कोई गलत भाव, राजकुमार री पत्नी रे मन रे मों कोई गलत भाव नहीं है। उण मंत्री कयो कि भाई मैं दर्शनाभिलाषी हूँ, इण वास्ते कयो काले भळे माळा लेन आजो। अब दूसरे दिन भळे कांई कीनो। अरे। एक माळा लेन आ और राजकुमार री पत्नी ने दे मंत्री चुपचाप उठूं गयो। 10-12 दिन, 15 दिन, 20 दिन, 25 दिन हुआ। एक दिन एक जूड़ो तैयार कियो, जो स्त्रियों कांई करे, बाल सवारे चोटी करे नी, लारे सोटले रे माथे बीड़ण सारू। एड़ो जूड़ो तैयार कर माथे फूल अच्छा अच्छा लगवा दिया। अच्छा अच्छा फूल लगवाया और वो ले उण महलां रे मों गयो। राजकुमार री पत्नी रे हाथ में दियो। पत्नी कहे, ओ कांई है? कहण, चोटी रे माथे लगावण वास्ते जूड़ो बणायो है। ओहो। उण कयो, मंत्री उण राजकुमार री पत्नी ने कयो, अरे। आप कदी बाग बगीचे में घूमणे वास्ते नी आओ, उठे म्हारो पहरो है। मैं उठे ध्यान राख्या करूं। उण टाइम रे मों उण राजकुमार री पत्नी मंत्री ने कयो, उठे तो मैं आई कोनी और मने कोई आज्ञा नहीं है, परमिशन नहीं है। ओहो। इण वास्ते मैं वो राजमहल छोड़ और बाहर नहीं आ सकूं। अरे। तो उण राजकुमार री पत्नी मंत्री ने कयो, ओ जो माथे में कीकर लगावे, मने तो लगावणो आवे नी। ओहो। आप यूं करो, म्हारे माथे रे मों लगा दो। ओहो। आ बात करी और मंत्री रे तो मन रे मों कोई खुशी रो पार ही नी। अत्यंत खुशी, आज वो मौको मिल्यो, राजकुमार री पत्नी और मने कयो, म्हारे माथे रे मों जूड़ो लगा लो। हाँ। तो बहुत ही खुशी री बात है। हाँ भाई। उण खुशी रे मों पागल होड़ो, ज्यों ही एक पांवडो नेड़ो भर्यो और अचेत हो एन सीधो उण राजकुमार री पत्नी रे खोळे रे मों पड़ गयो। ओहो। जिण टाइम रे मों वो खोळे रे मों पड़्यो और राजकुमार री पत्नी वा भड़क उठी। हाँ। क्योंकि उणे मन रे मों ऐसा कोई भाव नहीं हा, गलत भाव कि वा कुछ ज्यादा समझ सके। हाँ भाई। उण क्रोधवश बैठी हुई और मंत्री ने कयो, मंत्री, थे थारी एक मानवता री सीमा ने लांघ दी। ओहो। एक दिन तो थूं कहवतो कि मैं आप रा दर्शन करणो चाहवतो, क्योंकि आप बहुत सुंदर हो। ओए। और आज आप एकदम म्हारे खोळे रे मों पड़ गया। ओहो। आप म्हारे हाथे बहुत ही गलत करियो। अरे। इण वास्ते मैं राजा कनूं आपने दंडित कराऊंला या पछे आप मने कह दो कि मैं आज रे बाद में एड़ी गलती नहीं करूं। ओए। उण टाइम रे मों मंत्री मुंडे मूं आ बात कहतो देर नहीं लगाई। ओए। कह दियो, कयो, महारानी, मैं आज रे बाद में आप रे हाथे ऐसी कोई हरकत न करूं और न मैं हरकत करने री मन में लाऊं, क्योंकि मैं तो अचेत होन पड़्यो, मने सुध भी नहीं कि मैं हिदू जा रियो हूँ। ओहो। लेकिन अब मने सुध है, न मैं नशे में हूँ, हावचेत होन बात करूँ, म्हारे माथे कोई दबाव नहीं है। ओहो। आइंदा हूँ मैं एड़ी कोई गलती नहीं करूँ और मने अठूं चुपचाप बाहर जावण दो। ओहो। राजकुमार री पत्नी भी देखियो भाई, अगर आप इकरनी बात करो तो अपनी भी निंदा हुई, मिनख भूंडियों करी, मोली बातों करी, इण वास्ते इण मंत्री ने बाहर जावण दो। ओहो। मंत्री उठूं बाहर निकल गयो। अरे। और उण दिन हूँ मंत्री बो राज्य वा नगरी छोड़ दी। ना हो। छोड़ और नगरी हूँ दूर गयो। अरे। दूर जा भगवा वस्त्र कर लिया। ना हो। एन भगवान री माळा फेरणी शुरू कर दी। हाँ। माळा फेरतो फेरतो कठे भाकरा में कई सिद्धियों प्राप्त करी। हाँ। अच्छे अच्छे मंत्रों री हाजना करी। हाँ। उण राजा रे नगरी हूँ नजदीक ही एक कठी गुफा ही, गुफा रे बारे मोटी कुटिया बणाई। अरे। और उण कुटिया रे मों बैठा बैठा माळा फेरे। ओहो। माळा फेरे, लोगों रो भलो करे, लोगों रे गुण वे, लोग उणरो मान सम्मान करण ढूक गया। उण मंत्री री ख्याति चारों दिशाओं में फैल गई। 24-24 कोस री भौं में मिनख जाण ढूक गया। ओहो। मिनख आवे, चरण स्पर्श करे और आशीर्वाद ले, बहुत ही बड़ा संत महात्मा कहवावण ढूक गया। हाँ भाई। अब देखो, यूं करते करते बहुत दिन होया, राजा रे दरबार तक खबर आई। अरे। कि एड़ा एड़ा संत महात्मा है, बहुत ही अच्छा संत महात्मा है। ओहो। राजा कह्यो तो आपी जाऊं उठे दर्शन करण सारू। ओहो। राजकुमारी पत्नी कह्यो मैं भी हालूं। ला भाई। तो राजा कह्यो भाई आज मैं दर्शन करन आ जाऊं, काले राजकुमार और राजकुमारी पत्नी दो ही जान दर्शन करन आ जाई। अरे। अब राजा उठे दर्शन करने वास्ते गया, सब वो आश्रम देख्यो, हाँ। पासा आय गया। दूसरे दिन राजकुमार, राजकुमारी पत्नी गई। हाँ। दर्शन करण सारू। अरे। और दर्शन करण सारू उठे गई, महात्मा रे मुंडे हूं बा वाणी हुणी। हाँ। बहुत ही सुंदर और अच्छी लागी वा वाणी। अरे। लेकिन जिण समय रे मो बा राजकुमारी पत्नी रवाने हुई नी। ना भाई। रवाने हुई जणो कह्यो, महात्मा, आपरी भाषा मने बहुत सेंधी लागे, यानी हेंधी घणी लागे। हाँ। आपरी आवाज रो आज हूं कई साल पहला म्हारे दरबार रे में एक मंत्री हो। हाँ भाई। उणी भाषा और आपरी भाषा एक लागे। हाँ। और आ बात करी उण टेम रे मो वे महात्मा है जो और जो उण राजकुमारी पत्नी रे पगे पड़ गया। हाँ। और राजकुमार कह्यो, आ कई बात है महात्मा, आप तो म्हारे गुरु हो और म्हारा पत्नी रा चरण स्पर्श करो। अरे। बात कई है? हाँ। उण राजकुमारी पत्नी कह्यो, आप महात्मा इयो मत करो, उल्टो पाणी मत चढ़ाओ। हाँ। मैं पाप री भागण हो जाऊं। अरे। मैं म्हारो पाप रो निवारण करने वास्ते आऊं और आप म्हारा चरण स्पर्श करो। हाँ। उण समय में संत महात्मा बण्योड़ा वे मंत्री हा, कह्यो राजकुमारी पत्नी तक हाथ जोड़न मने वा बात याद आ गई। आज म्हारा आप गुरु हो। ओहो। आज म्हारा आप गुरु हो, राजकुमारी पत्नी ने कह्यो। क्योंकि आप मने एक सत्य रस्तो बतायो और मैं संत बण्यो तो ही म्हारे मन रे मूं वे भाव नहीं गया। लेकिन आज म्हारे मन में वे सब भाव गया पर। ओहो। राजकुमारी पत्नी हाथ जोड़्या कि आप म्हारे गुरु हो, मने म्हारी सुंदरता माथे, म्हारे अण उणियारे माथे मने बहुत बड़ो घमंड हो सकल माथे। और अब मने ध्यान पड़ रह्यो है कि एक दिन आ देही नाशवान है और एक दिन म्हारो भी, मैं सही रस्ते माथे नहीं हालूं तो म्हारी भी दुर्गति हो जाई। मने भी एक सही सत्य रो मार्ग पकड़नो चाहिए। हाँ भाई। राजकुमारी पत्नी उण मंत्री ने गुरु मान लिया, क्योंकि मंत्री तो साधु बण्योड़ा ही हा। ना भाई। और उण मंत्री राजकुमारी पत्नी ने गुरु मान लिया। हाँ। क्योंकि सत्य रो मार्ग थे बता दियो, फिर भी मैं असत्य रे मार्ग माथे बेहो, लेकिन आज रे बाद में मैं म्हारो ओ सत्य रो मार्ग कदे नहीं छोड़ूं। अरे। उण टाइम ही मंत्री साधु रो भेष तो कियोड़ो ही हो और आपरी कुटिया, आपरे जका उठे हाथे सेला सोटी राख्योड़ा वाने तज दिया, बा कुटिया तज दी और दूर दराज भाकरों में माळा फेरण सारू गया परा। ओहो। राजकुमारी पत्नी ज्यों ही राजकुमार हाथे हाथे रवाना हुई और राजकुमार आपरी पत्नी ने पूछ्यो कि आ बात म्हारे आज समझ में नहीं आई, आप महात्मा ने गुरु को और महात्मा आपने गुरु क्यों कह्या? अरे। आप तो एक ही शब्द कह्यो और वो शब्द मने समझ में नहीं आयो, बात तो मने बताओ। जद राजकुमार ने राजकुमारी पत्नी कह्यो कि मैं बात तो बता दूं, आप नाराज नहीं हो तो। अरे। के बताओ। ए महात्मा हा जका आपरे कई साल पहला आपरे दरबार रे में एक मंत्री हा, फलाणो फलाणो नाम होत पो। तो वे ही महात्मा। कई बात करो राणी, तो मने पहला बात को करी नी। कह्यो बात तो मैं पहला नहीं करी, लेकिन मंत्री वे हीज जका आपरे दरबार में रहता। अरे। अब संत महात्मा बण गया और वे संत महात्मा म्हारे कारण ही बण्या। उण राजकुमारी पत्नी आपरे पतिदेव ने पूरी विस्तार पूर्वक बात बताई कि एक दिन मैं बाल संवारती और लारे पर्दो हालियो, मैं दासियों ने बुलाई और उण महल रे में बुलाया, मने फूलों रो गुच्छो दियो, कदई माला लान दीनी। एक दिन फूलों रो जूड़ो बणा और म्हारे माथे में लगावण सारू पांवडो भर्यो। उण समय में चक्कर आई गयो, म्हारे खोळे रे में माथो दे दियो। और मैं आपरो डर बतायो और मंत्री डर रे मारे हाथ जोड़ माफी मांगन उठूं निकल गयो। और ये बहुत ही बड़ा महात्मा बण गया। इण बात रो तो मने ठा कोनी भाई महात्मा बण्या, लेकिन सब दर्शन करण सारू आया, मैं भी आई, मने ओळख ली। अरे। इणी भाषा हूँ मने ठा पड़्यो कि भाई आ मंत्री री भाषा लागे। ओहो। जद म्हारा पग पकड़ लिया कि आप तो म्हारे गुरु हो, मने भगवान हूँ मिलणे रो एक मार्ग बता दियो, रस्तो बता दियो। अरे। इण वास्ते मने गुरु मानी उण मंत्री। लेकिन आप सबरा वे गुरु हा तो म्हारा भी वे गुरु है। राजकुमार आपरी पत्नी ने कह्यो, वाह रे पत्नी, वाह रे राणी वाह, धन्य है आप तो। और आप एक महात्मा रा ही गुरु हो, इण वास्ते आपने तो मैं किण विध धन्यवाद दूं। आप बहुत बड़ा महाज्ञानी हो। अरे। और आप इण बात ने अच्छे विचार करो कि एक स्त्री रे रूप में और स्त्री रे नाते आपरो कांई धर्म बण्यो, उण धर्म रो आप सही सदुपयोग कर्यो और आप एक स्त्री धर्म रो, अरे, पालन कर्यो, सही सदुपयोग कर्यो। आपरे हाथे धोखो व्यो हो, लेकिन फिर भी आप आपरी रक्षा करी। न तो मंत्री ने आप दंडित करवायो और न आपरो जीवन बर्बाद कियो। आप तो म्हारा विश्वास पात्र हो और आपने मैं कोटि कोटि धन्यवाद देऊं। अरे। राजकुमार, राजकुमारी पत्नी पासा दरबार रे मों गया रा। हाँ। और खाया पिया राज किया। तो उम्मीद है पन्नालाल अपने हैंग भाई सैणों ने आ बात बढ़िया लागेला, क्योंकि एक बहुत ही सुंदर और ज्ञानवर्धक बात है कि मिनख ने इण जन्म रे मों घमंड गुरूर कदे नी करणो चाहिए। वा राजकुमारी पत्नी भी दरबार में आ और भगवान री माळा रे मों लाग गई। भगवान री माळा फेरणी शुरू कर दी, क्योंकि वो कहे नी, कबीर गंदी देह का मोय भरोसा नाय। नाय। कबीर गंदी देह का मोय भरोसा नाय, काल बजारों माल तो आज मछाणा माय। माय। यानी कहे नी, 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। तो पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री।